आपणो देव वो सरापेने हसजेर नाई बदलावणी किदो कन लकान सजुन दिकायो। भाईबंदो, अब सेवेन आवो, नेहेमिया ग्रंथ 13मो हस्सेमारी खबरी उने आवचो ध्यान रकाडन सांभळो। भक्ति करेरो कतो, भक्तिती रेरो कतो, कांई को रोयेरो कोनी, दुख्या मुंडेती कांई को गमालिदो जुं दिकायेरो कोनी। थोड़सेक भूकेती रेताणी अर्जी करू करच, हम अरज कररेचा कन केते, दुखेती भरान छजुं उंदेर मुंडो बारा दिकाऊ करच। नेहेमिया ग्रंथ 12मो हस्सेमा देवेर जन छजको इस्राएल्युल कतराईको कुसीन पाये। उंदेर दल सारी कुसीती भरागो, उंदेर कुसीरो कलकारी रास घण दूर अटायो जुं आपण गोजुको कार्यक्रमेमा सांभळते आरेचा। नेहेमिया ग्रंथ 12-13 हासेउर वच्चेर समयमा नेहेमिया एक हप्ता गोशान कन कजुको जागेने ओर नौकरीर वडिती जायेरो लागो। नेहेमिया ओर नौकरीन छुट्टी घालताणी छुट्टीर उंपरज अत आयो। नेहेमिया राजेर नगरीमा राजेर हेटे एक मोटो नौकरीमा छजोको आदमी। राजेर छुट्टीन रज्जु ई कत्ती सदा जायेर छेनी। यरूशलेमेमा आवचो काम वो, वो कामेने आवचो जतन करेर बोझ सदा नेहेमियार उंपर छे। नेहेमिया कुणसो काम करतोई आवचो सोच करन ध्यान रकाडन देवेने अरज करताणी ओर पच काम करन जीतेन पावचे। हन रजुक नेहेमिया एक दी वरस ओर नौकरीर धर्मेर वडिती गोशानुमा रेरो आयो। ओर पच फरन छुट्टी घालताणी यरूशलेमेन आयो। नेहेमिया हाटो आन जिटो जना हाटो जन से मामूली आदमीर नाई वेगे, उंदेमा छजोको मोटपणेन गमालिदे। अब सेवेन सांभळो, 13मो हस्सो अगडीर हारीती। ओ दाड़वो मोशार ग्रंथेन जनुने वांचन समळायो। ओमा अमोनियुल देवेर समाजेमा कन्नाई भळेर छेनी। कांई वासा कतो वो खोराकीर पाणी लेन इस्राएल समनक आये कोनी, पण उंदेन सराप दकन बिलामेन पिसा देन बला मंगाये। हनरो तोई आपणो देव वो सरापेने हसजेर नाई बदलावणी किदो कन लकान सजुन दिकायो। ये खबरेन जन सांभळे जना परल जन छजोको सेने इस्राएल मांईती बार भड़का दिने। लेकेर ग्रंथ 23, 24मो हस्सेमा बिलामेर खबर आवचो लकान छे। आंग आपण ये खबरेन सांभळे, ई खबर आपण लेकेर ग्रंथेमा सांभळे जुं तमेन हरदे छे के इस्राएल्युल वो खबरेने अब अत सांभळे। वो मोशार तरपेती लकान छजोको देवेर धर्मशास्त्रम। देवेर वाते सांभळन ओर नाई करेने वो करार करलिदे। अमोनियुलेती, मोआबियुलेती वो वाया करलेरो मोटो दाव कन वो ग्रहण करलिदे। देवेर खातरेने आडम रेन चालजीर वासु पस्तान वो किजोको कसुरेउने मालम करलेताणी मान लिदे। ओर पछे दूसर जनुने वाया करलिदे। जको जन सेने मलके मांईती बार भड़का देणो कन नियम करलिदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सांभळचुके खबरेउने नेहेमिया केरो छे, आंगे आपण देवेर देवळेर अर्राउर उंपरे एलियाशिबुने नियम किदे। ए एलियाशिबुने टोबियाती दोस्ती छे। पुजारी छजोको एलियाशिब टोबियाती आचो संबंध करलेन धपकारेने, ऊदेने, कोचोळीउने, दाणोमा दसमो भागमेने, नवो अंगुरे रसमेने, लेवीलेने, गीत बोलेवाळेने, दरवाजा कन रेवाळेर वासु छजोको तेलेने, पुजारीर वासु लायजोको प्रतिष्ठार विसरावने, आंग रकाडेजोको जागेर ढैं ओर वासु एक मोटो गदिने तयार करन रकाडे। केर वासु रकाडे को मालम वेरो छे के, ओज एलियाशिब टोबियार कटमाळेती संबंध छजोको पुजारी। टोबियार कटमाळेती सेगासणेर जोड़ा इंद्र वच छे। मोटो पुजारी रेन देवेर शासनेमने लंगेर वासु के टोबियार कटमाळेती कांई वासा ई सेगासण भांदलेणो, हनु भांदेरो देवेर धर्मशास्त्रेमने देवेर हकमेने विरोध कन एन मालम छेनी के? बळदेने गद्दाने कुकन एकज काडीने भांदे? बळद आवचो रजोको, ऊज गद्दा म्यालेती रजोको, ए दोईरो जोड़ा कत भंदे, कुकन भळे? एक वायामाज कोनी, भळन काम करेमा सदा, भळन रेमा सदा, ए दोईरो जोड़ा भळेनी। हनु भळतो खराबेन वाट छे। अब देखो, पुजारी छजोको एलियाशिब से मालेर गद्दीने टोबियान हवाल किदो। अब ये दोई सेगासण वेगे। भेट से ये धनेर गद्दीमा लायरो छोड़ दिने। टोबियाने अत आचो मर्यादा मेचावणी लाभो। मालेर गद्दी सारी अब टोबियार हातेमा छे। भाईबंदो, ई टोबिया नेहेमियानज खराब मांद वाटेमा चलावणो कन दिटो जको बल्ला आदमी, खराब आदमी, खराबेमा चालेवाळो। हनो छ जको ये वक्तेउमा नेहेमिया यरूशलेमेमा छेनी। नेहेमिया ग्रंथ 13मो हस्सो 6मो हारेती, वक्तेमा म यरूशलेमेमा छूनी। बबुलोन राज छ जको अर्तहशस्तार नायकीमा 32मो वर्षेमा म राजे ढें जान थोड़सेक दाड़ेर पछे राजे ढें छुट्टी लेन यरूशलेमेन आन एलियाशिब देवेर देवळेमा टोबियान एक गद्दी तयार करन वन देरो। उ किज्जको से कीड़ेन मालम करलेताणी रास दुख पान वो गद्दी माईती टोबियार छ जको से विसरावने बारा बगा देन से गद्दीवने आचो शुभ्रम करो कन जोरतीन हक दिनो। जना उ हनु किदे। नेहेमिया छेनी जना कतरा मोटो कसूर काम चालो को देखो भाईबंदो। नेहेमिया आताणी गच्चप रेगो कोनी जूं वन सज्जा घालो। ये टोबियान कुइंती करन छेटी करनो, वन छोड़ा लेणो, वो देवळेमा रेर छेनी, वोरो पीड़ा कड़नो कन नेहेमिया केलदो। दर्शनेर ग्रंथ 2मो हस्सो 2मो हारीमा प्रभु एपेसु संगेर काणे हनुज को, तू किजुको काम मन मालम, तू कतरा भावटी किदो को, कतरा ओपक्याती रो को मन मालम, तू बल्ला आदमीने वर्षेसनी कन मन मालम, वो अपोस्तुल नी रती हम छां कन केवाळेने तू परिचो करन, वो लबार कन तू मालम करलिदो कन मन मालम। भाईबंदो, नेहेमिया आते ईद काम किदो। नेहेमिया देवेर साम काटो हुबो, जेर वासुज उ जीतेन पायो, कसुरेन दलकारो। नेहेमिया छुट्टी लेन आवते खाम सुदो देवळेमा गो, जान टोबियार छ जको से सदा बार बगा दिनो। टोबिया, तू अते एक घड़ी सदा रेर छेनी, जो देवळेन तार आचेर वासु वाड़कम करलेणो कन तू केलस तो हम हनुज देखते गच्चप राचां काई कन केलदो के अतेती जल्दी निकळन जो कन को। ये वाते हापण सामळ जना येसु प्रभुर खबर हापणेन हरदी आरो छे। येसु प्रभु देवळे माईती भड़कायो जको खबर तमेने मालम के? येसु प्रभु देवळेने आचो के जना हनुज किदो, मार बापेर घरेने बेपार करेने चोरेर खोळार नाई करूचो के, जावो कन प्रभु हक दिनो। ओर पछे नेहेमिया देवळेर कचोळीउने धपकार देर विसरावने ऊदेने वो कत्त रको वत्तज फरहाटो मंगायो। फरहाटो नेहेमिया देवळेने देवेर छ जको आचो किदो। टोबिया वत रजेर वासे से सदा अपवित्र वेगो, खराब वेगो। देवेर देवळेमा अपवित्र छ जको कुणसी सदा काई रेर छेनी। नेहेमिया ग्रंथ 13मो हस्सो 10मो हारीती। लेवीलन आवणो जको हस्सो उंदेन अंदरो कोनी, जेर वासे सेवा करेवाळ लेवीयुल गीत बोलेवाळ उंदेर खेतारीउने वो धांसन डगरगे कन मालम करलेताणी म अधिकारीवती लड़ाई मारन देवेर देवळेन काई वासे समोर दिटे कोनी कन पूछताणी उंदेन गोळा करन उंदे उंदेर जागेमा रकाडो। लेवीयुलेर बंचावणीर वासु कुणी देखरे कोनी, देवेर सेवा समोर चालरो कोनी। लेवीयुल खेतारीमा काम करेने धांसन डगरगे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे जके वातेउने कतरा दुखेर वाती देवेर देवळेमा सेवा करेवाळ खेतारीर काम करेने धांसन डगरगे जूं वो दाड़ूर लोक किदे। भाईबंदो, देवेर सेवक हनु कन्या सदा जायेर छेनी। देवेर सेवकेउने कुणसो काम होतो वो कामेने वाड़कम करलेर छेनी। देवेर सेवकेउने काई रेणो को ऊ सदा संग देणो। देवेर सेवक देवेर वातेन वांचन तयार वेताणी अर्जेती देवेर वातेर सत्येन बोधा करछे। देवेर साम रेताणी देवेर असिजेने हापणेन दच कन तम कन्या सदा भूल जायेर छेनी। जेर वासुज सेवकेउन आचो देखो, लबार, चोर छ जको, ढोको देवाळ, पाप करेवाळ छ जको सेवकेउने वळखताणी उंदेती रात जतनेती रो, ढोकामा पड़ो मत। देवेर सेवक छ जको लेवीयुल काई वासे खेतारीमा काम करेने डगरगे को नेहेमिया सत्येने मालम करलिदो। मालम करलिजोर पछे हनु वेर छेनी कन जन से उंदेर दसमो हंसो भेट लाताणी देणो कन देवेर सेवार काम आवचो दाड़ी चालनो जूं देखणो कन को। जेर वासु नेहेमिया मोटो संगमेर नायक कन देवेर वडितीज मेचावणीन पायो। ओर पछे यूदुल से दाणा माईती, अंगुरे रसी माईती दसमो हंसो भेटेर गदीमा लाये। जना नमकमे छ जको नमकमे वाळ मनक्यावतीज नाम पामेले जको शेलेम्या कन कजोको पुजारीने, सादोक कन कजोको शास्त्रीने, लेवीयुलेमा पेदयानुने, खजनार उंपरे कावलीवाळेने नियम किदे। हनु नियम वेजोको इंदुर हाते हेटे हना नियम वो, उंदेर भाईबंधुने खुराकी वांटेर काम उंदेना नियम वो। भाईबंदो, सामळ चुकी वातीउने नेहेमिया ग्रंथ 13मो हस्सो 14मो हारीती नेहेमिया अरज करतो छे, मार देव, ये खबरेर कारणे मन हरदी रकाडले। मार देवेर देवळेर वासु, ओर सेवार वासु, म भक्तिती किदो जको सेन सदा भूलजो मत, कन अरज किदो। भाईबंदो, देव नेहेमियाने भूलगो कोनी। देवेर ग्रंथेमा ओरो नाम आचो लकान छे। ऊ किदो जको सेवा सदा आचो हारीती देव लका मेलो छे। अब नेहेमिया उज्जक भावटीने खमीरो आयो। जन से सब्बत दाड़ेर करारेने लंगे, देवेर धर्मशास्त्रमेर नियमेन सदा लंगे। 15-16 हारीउमा ओ दाड़ुमा यूदुलेमा थोड़सेक सब्बत दाड़े अंगुरेर बागेउन खुंदायरो, बिज्जाउन गद्दियाउमा घालेरो, गद्दीउर उंपरे भारी छ जको पड़ायरो, अंगुरेर रसमेने, अंगुरेर फळेने, अंजूरेर फळेने, नाळी नाळी छ जको भारीउने, सब्बत दाड़े यरूशलेमेन लायरो देकन, ये खुराकरी विसरावने, ओ दाड़े वेचेवाळेने दलकारो। तूरु मलकेवाळ यरूशलेमा रेताणी सब्बत दाड़े यूदुलेउने, माचळीउने, से रकमेर विसरावने लाताणी वेचेवाळ। जना म यूदुलेर मोटेउती वाते करन को, सब्बत दाड़ेने कमती करन तम कांई वासे ई बल्ला काम कररे छो? तमार वडबुड हनुज करन देवे ढैंती हापण उंपरे, ये शारेर उंपरे कीड़ लाये कोनी के? तम सब्बत दाड़ेने खातर कररे कोनी जूं इस्राएलेर उंपरे रीस घणो आव जूं कररे छो कन को। भाईबंदो, जूनो करारेमा छ जको ये से खबरे हापण न सिकलां तो हापणने कांई सदा अरत वेनी। आंगेर जन हनुज रेताणी देवेर रीसेने व्यारी वे। फरन हनुज करतो देवेर रीस उज्जी घणो उंदेर उंपरा आवच कन नेहेमिया उंदेन हरदे करो छे। 19मो हारीती सब्बत दाड़ेर आंगे रात पड़तो र जना यरूशलेमेर गलमा बूर दिणो कन सब्बत दाड़ सारी सदा चाला जेलगु उंदेन काड़ेर छेनी कन म हक दिनो कन नेहेमिया केरो छे। सब्बत दाड़े कुणसी भारीर विसरा सदा माय आयेर छेनी कन गलमा ढैं मार कावलीवाळेमा थोड़सेक वते कावली रकाड़ो। हनु सब्बत दाड़ेर बेपार न चाल जूं नेहेमिया काटो बंदोबस्त किदो। अब उज्जक बेनीत नेहेमियार आंकीमा पड़ो। 22मो हारी, जना उंदेन वो पवित्र करलेणो कन सब्बत दाड़ेने आचार करेन आन गलमाउने देखणो कन लेवियोने म हक दिनो। भाईबंदो, नेहेमिया किदो जको उज्जको नानक्यासो अरज, मार देव, येर कारण मने हरदे रकाडलेन तार कृपार वडिती मन रक कन अरज किदो। उज्जक समस्या सदा समनक आयो। ओ दाड़ुमा अश्दोद, अम्मोन, मोआबुल छजेर बीरेउने वाया करली जको थोड़सेक यूदुल मन दिकाये। उंदेर बेटाउमा आद आदमी ये अश्दोद वातेज करेवाळ। यूदुलेर वाते उंदेमा केनी आयनी। जना म उंदेती वाते करन, उंदेने सराप देन, थोड़सेकेन मारन, उंदेर मातेर लटाउने होकड़न, तम उंदेर बेटाउने तमार बेटीउने न दो जूं, तमार बेटाउने वतो कांई, तमेन वतो कांई, उंदेर बेटीउने वाया न करलो जूं रेणो कन, उंदेर पाळती देवेर नामेमा प्रमाण करान म उंदेन पूछो। असो काम करताणी आंगे इस्राएल राज छ जको सोलोमोन पाप किदो कोनी कांई? वारसेक जनुमा ओर सिरको राज न रतोई, ऊ ओर देवेर पाळती प्रेम करान इस्राएल सेर उंपर राजेर नई नियम वतोई, परजातेर बीरे ओर पाळती पाप कराई कोनी कांई? अवड़ा मोटो कीड़ कर जूं, हापण देवेती विरोध वेन पाप करां जूं, परजातिउर बीरेउने वाया करली जको तमार सरीक आदमीउर वातेउने हम सामळेवासु के कन को। मोटो पुजारी एलियाशिबुर बेटा छ जको योयादार बेटाउमा एक सनबलटेन जमाई वो, ओर वडितीज म वोने मा ढैंती भड़का दिनो कन नेहेमिया को। भाईबंदो, नेहेमिया सारी जातेनज आचो करताणी स्वर्गलोकेर मेचावणीन पायो जको मोटो नायक। हनुज हापण आचो काम करांतो, जनुने मील आव जूं करांतो, देव हापणने मेचावणी करचे। नेहेमियार अरज, मार देव, वो पुजारी धर्मेउने, पुजारी धर्मेउर करारेने, लेवीलेर करारेने अपवित्र किजेर वासुज उंदेन हरदे रकाड कन को। भाईबंदो, ये हंसेमा आखरीर हारी वो, हनु वो परदेशलेउती भळन जूं उंदेन पवित्र करन हर एक पुजारी, हर एक लेवियोड उंदे उंदेर नियमेर नई सेवा कर जूं नियम किदो जूं चावणो कन क जना लकडीर भेटेउने, अगडीर फळीउने लेन आव जूं म नियम किदो। भाईबंदो, नेहेमिया सेने जेर जेर हारीमा उंदेन नियम किदो। नेहेमिया किदो जको आखरीर अरज, मार देव, मेलेर वासुज मन हरदे रकाड कन। हाव भाईबंदो, इस्राएल जातिर वासु नेहेमिया किजुको सेवा सासिज कतराईको मोटो वेंछे, कतराईको मेल किदो। दूसर मलकेवाळ कुणी सदा उंचेर जागे पर न ब्यास जुन दिटो। मार देव, मेलेर वासुज मन हरदे रकाड कन नेहेमिया अर्जी किदो। हनुज आपण सदा आपण जीवनो कन्ना कत थमचुको आपणेन मालम छेनी। जेर वासुज आपण नेहेमियार जुन अर्जी करनो, बापू देव, मेलेर वासुज मन हरदे रकाड कन। हनु तम अर्जी करचो के? भाईबंदो, नेहेमिया कतराईको आचो मोटो नायक, पुजारीवो, लेवियुल, फरहाटो उंदे उंदेर काम्योने भारी आचो किदे, भेट से देवळेने आवतो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, नेहेमियार नान नान अरजज कतराईको मोट मोट कामेन किदो। देव नेहेमियाने हरदे करलिदो। जेर वासुज ये ग्रंथेमा देव ये से खबरेउन लकायो। लकायरोज कोनी, ये ग्रंथेर ध्याने आपण सांभळे जको आपण सदा कतराईको नसीबदार वेंछा। नेहेमियाने फरहाटो हरदे करलेरेचा। नेहेमिया सरीक आच नायक आजरे दाडुमा छ जको संगमेन चावणो, येज आपण अरज। देवेर संगमेमा मोट छ जको नायक कतराईको आचो भक्तिती रेणो, पवित्रती रेणो, नतो नायक छ जको मोटो सजान पावचे। देव उंदने कठिन छ जको सजा घालच कन तम कन्नाई सदा भूल जाओ मत। उंदेमा जीतन आयवाळोज आचो नायक वचे। अगडीर योहानेर उत्तरम 2मो हंसो 28 मोहारी, जेर वासे नानके छिचाबरो, उ आव जको दाड़ेमा आपण लाजेती न ब्यासान जु, उ दिसाव जना हिमतेती राजु ओरमा हुब्रो। भाईबंदो, हुब्रो कतो येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन रेणो कन आपण ये वक्ते परे हरदे रकाड लेणो। योहानेर आच खबर 15मो हंसो 5 मोहारी अन 8 मोहारीमा छ जको ये वातेउन सांभळो। म अंगुरेर वेल, तम ड्वाळा, कुण मारमा रचको, म केरमा रचको, उ घणो फळ दचे। माती नाळी रेन तम कांई सदा कर सकोनी। 8 मोहारी, तम ढोगला फळ लागी जेर कारणे मार बापेने महिमा वचे, एर कारणे तम मार चेला वेजावचो कन येसु प्रभु केरो छे। भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडन रेवाळ सासी घणो फैले छे। नेहेमिया आचो नायक बणने, आचो सेवा करने, आचो देवेर देवळेमा आचो करताणी मोट नाम पायने कारण कांई को छो? नेहेमिया देवेर भक्तिमा छे, देवेमा रेताणी फैलो जेर वासुज उ आचो रेताणी मोटो नाम काढो। कुण वतो येसु क्रिस्तु प्रभुर भक्तिमा विश्वासेमा आचो रचको, वुज आचो नायक केरावचे, देवेर वडिती मेचावणीन पावचे। देवेर वासु हिमतेती रो जको नायक नेहेमिया वेताणी छे। आखरीमा ठांसेर खबरीउन केलामचु, आचो सांभळो। एक देवेर जन उंदेर मोटपणाना गमालेन जगेमा भळजारो सासी कतराईको दुखेर खबर वेताणी छे। नेहेमिया एर बारेमा कतराईको दुख पायो। बगर विश्वासुलेती विश्वासुलेन कांई जोड़ा रेर छेनी, बगर विश्वासुलेती भळजायर छेनी। दिमोदी पुजारी टोबियाती सगासण करलेताणी वना देवळेमा लान बेसाडो। जना नेहेमिया हिमतेती वने कत्तेती लायो को वोत बार भड़कायो। येसु प्रभु सदा देवळेन शुद्धि किदु जना बेपार करेवाळेन दलकारन मार बापेर घरेने बेपारेर घरेर नाई चोरेर खोळार नाई करो मत कन को। तीनमोदी नेहेमिया देवेर सेवकेर बंचावणीर वासु कतराईको आचो सोच किदो। देवेर सेवा करे जको सेवकेउने कांई कांई रेणो को संगमस देणो। अतराज पण उंदेर बंचावणीर वासु बार न जाव जु देवेर संगमेमा रेताणी काम कर जु संग देखणो। चारमोदी सब्बत दाड़ो आचो चाल जु नेहेमिया किदो। दितवारेर दाड़ो, आराधनार दाड़ो, प्रभुरो दाड़ो, ओर बेटी बेटा से सदा भळताणी देवळेमा प्रभुन आराध करेरो, प्रभुन धोकेरो, ओती रेणो कन प्रभु खातर करेरो दाड़ो वेताणी छे। भाईबंदो, अतेती नेहेमिया ग्रंथ वेई जारो छे। फरावजे कार्यक्रमेमा आपण से भळताणी नवो करारेमा छ जको दिमो कोरिन्थीर उत्तरेमेने ध्यान करेन जारे छा। कतराईको रोग बीमारी आचो वेजारो छे। हनुज येसु प्रभु देरो जको भरपूर शांतिने तू तार कटमाळो पावणो कन आशा करस तो आजेर दाड़ोज, आजेर घड़ी परज येसु मारो देव कन, मारो प्रभु कन विश्वास करलेन ओर भक्तिमा चालो। जना प्रभु तमेन कतराईको घणो आशीष दचे। कांई वास कतो एक आशीष देवाळो, शांति समाधान देवाळो, आपण जीवनने आचो रकाडताणी, आपणेन चावणो जको हर एक चीज देवाळो स्वर्गलोकेरो बाप छे। कांई वासे कतो वो ढई मांगेवाळेन वो कनाई सदा छेनी कन केवाळो देव कोनी। तू मा ढई मांग कन प्रभु केरो छे। प्रभु देरो जको आशीषेन तू मांगन पाईची कन प्रभु मा विश्वास कररे छा। ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमेन सेन प्रभु आशीष देन चलाए। आमीन।